शताब्दीर बड़ भूकंप पर भी थमिनी भय एबे भी बार बार थरुची म्यांमार। भूई तले दबिची आउ केते जीवन। उद्धार कार्य जारी 1700 टपिला मृत्यु संख्या। म्यांमार मनरू शताब्दीर बड़ भूकंपर भय छाड़िनी। भूकंप परर क्षत एजाए लिभिनी। सबुआड़े घर खिनभिन होई पड़ी रही। घर बाड़ी सबु चुरमार। लोके केउठी मुंड गेंजिबे जानी पारु नाहंती। बासहरा होई जाइछंती 35 लक्षरू अधिक लोक। भारत हेउ कि अमेरिका, रूस और चीन साहाय्य सहयोगर हाथ बढ़ाइथिले सुद्धा प्रकृतिर ए तांडव आगरे ताहा यथेष्ट हेउनी। ता उपरे पुणी बार बार थरुची म्यांमार माटी। ए भितरे आउ दुई थर भूमिकंप होई सारिलानी। रविवार भूमिकंपर केन्द्रस्थल थिला मांडाले। सेठारे रिएक्टर स्केल रे 5.1 तीव्रतार एक कंपन अनुभूत होइथिला, जहा पुणी लोकंकु आतंकित करि दैथिला। वर्तमान सुद्धा म्यांमार भूकंपरे मृत्यु संख्या 1700 टपी सारिछि, जेतेबेले कि 3400 रु अधिक लोक आहत होइछंती। एबे भी 1339 लोक निखोज अछंती। सेमिति थाईलैंड रे मात्र 18 जनक मृत्यु घटिथिबा बेले 33 जन आहत होइछंती। 78 जन एजाई निखोज अछंती। अभियोग आधार रे सेना निखोज को संख्या एतिकी, किंतु वास्तव रे एहा ढेर अधिक बोली कुहा जाउछि। भूई ताड़ी एबे भी लोकंकु खोजुछि उद्धारकारी दल। भारतर एनडीआरएफ म्यांमार रे ऑपरेशन ब्रह्मा जारी रखिछि। संधानी कुकुरंक साहाय्य माटी और भग्न कोठा तली दबी रही लोकंकु खोजुछि। चेष्टा सफल हेउथिबा बेले माटी तळु शव सबु उद्धार हेउछि। आहतंक संख्या भी किछि कम नाही, किंतु सेमानकु स्वास्थ्य सेवा जोगाइबा असंभव होई पडुछि। रास्ता कोड़े ऑपरेशन थिएटर स्थापन कर जाइछि। तेबे म्यांमार द्वितीय बृहत्तम सहर मांडेले रे एते लोक मृत्युवरण करिसंति जे सेठारे पवन पचा शबर दुर्गंधरे दुर्गंधमय हो गलानी। रास्ताघाट और बड़ बड़ बिल्डिंग भितरे शरीरर अंश सबु बिछाड़ी पड़ी। लोके निज प्रियजन को खोजिबा पई हातरे भग्नावशेष हटाई देउछंती। जो भग्नावशेष तले केते केते लोक चापी होई रहिछंती। सहरर प्राय रास्ता क्षतिग्रस्त होइथिबा बेले पोल गुड़िक भांगी जाइछि। फलरे जोगाजोगर माध्यम भी प्रभावित होइछि, जे कारणरू रिलीफ कार्य त्वरान्वित करबा कष्टकर हेउछि। म्यांमार रे 35 लाख लोक बासहीन होइथिबा बेले केवल मांडेले सहर रे 15 लाख रु अधिक लोक रिलीफ शिविर रे राति बिताउछंती। ब्यूरो रिपोर्ट दिनांक टीवी।